सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के समय, अउ अभी वही सुबह के जेन भी काम रहिस हे, नाश्ता पानी करे के बाद म मैं ह थोड़ा से लिपस्टिक लगात हव। लिपस्टिक एखर वजह से लगात हव कि थोड़ा से बाहर जाना हे, तो लिपस्टिक लगा लेबे ना, तो थोकन रेडी होही तइसे दिखथे, नहीं तो फिर एकदम बेकार दिखथे, है ना। तो चिंटू अभी नाश्ता करत हे, मोर तो नाश्ता हो चुके हे, तो मैं रेडी होत हव, ओला छोड़ना हे बुआ दादी के यहाँ। ओखर वो हो जाही अपन बुआ दादी के यहाँ, फिर हमन निकलबो थोड़ा से बाहर। तो बहुत ही अच्छा लगत हे, जब गाड़ी में बैठबे, वो हवा चलथे तो बहुत अच्छा लगथे ना, तो अच्छा लगत रहिस हे। फिर हमन पहुँचे हन सबसे पहली मार्केट, सब्जी लेना रहिस हे मेन रीज़न बाहर निकले के। तो आज तो छुट्टी भी है जीतू जी के, तो हमन अभी फुर्सत भी रहे हन। अब नाश्ता तो हो गए है, खाना हाँ होत रही दोपहर तक के, तो थोड़ा से फ्री हन। तो सब्जी में देख सकथो, अभी मटर आ चुके हे, और मटर ह बहुत महंगा है। शायद 40 रुपया पाव, ऐसे कुछ बोलिस हे। और ये मेरा देख सकथो, मैं का चीज़ ला देखत हूँ, आप मन ला पता चल गिस होही। इतना बड़े बड़े कोहड़ा दिखत हे ना, तो इला मैं देखत रहे हूँ संगवारी हो। और ये मेर करौंदा रखा है, वाओ। तो जीतू जी ल कहिथों तो लेवय नहीं जी। ए मेर कोचई, कोचई देखे हन, तो कोचई लिए हन, खट्टा में बनाबो करके। और मेर केला देखे हन, मैं बोलूँ केला ले दे के, मोर पसंदीदा फ्रूट। अभी हमन ह गार्डन आ चुके हन। जीतू जी पहली कहे हन, पहले गार्डन में बैठबो, ऐसा करके नाश्ता पानी करके आगे हन। त ये कहिथे, नहीं, पहली सब्जी ले लेथन, नहीं तो मार्केट बंद हो जाही, ऐसे कहिके। तो पहली सब्जी ले ले हन और धर के घूमत हन एदे। का होथे? तो एक जगह बैठबो अभी, ज़्यादा घूमन नहीं, है ना जी? बस बैठे के ही मन लागत है। अउ मॉर्निंग वॉक वाले मन ह बहुत हे रे, पूरा सब एती तेती बबा मन ह रेंगत हेवय, अंकल मन, बबा मन। तो उंखरे में ज़्यादा उत्साह दिखथे अभी के नौजवान मन के अपेक्षा। हमन एदे बैठल जावत हन, उमन ह कतना एकदम पसीना छूटत ले रेंगत हे। हमन आलसी नहीं हो गए जी? वही तो कहा था। अरे देखो, अरे देखो। कुछ, अरे, मटका वाले कुछ होथे प्रतियोगिता वगैरह, कुछ लेडीज मन रखे हैं। मच्छर है यार, ये मेरा। तो चलो, मैं दिखात हूँ का होथे। चलो, देखथन, है ना। बहुत बढ़िया जी। तो जन्माष्टमी के दिन के वीडियो है संगवारी हो, आप मन बोलहा कितना लेट से भेजत हे करके, तो हाँ, बहुत लंबा वीडियो हो गिस हे, तो एडिटिंग करे में मोला थोड़ा टाइम लगत रहिस हे, और ज़्यादा लंबा होथे ना, तहन कतिल डालो, कतिल नहीं, ऐसे कहिके सोच में पड़ जाथों, तो थोड़ा से वही एमा लेट हो जाथे। और एक रीज़न अउ रहिस हे कि अभी जैसे कि तीजा पोरा भी आत हे, अउ हमर बगल में रहिथे एक झन गुड़िया, राही, ओकर शादी भी होने वाला है या फिर तीजा भी आने वाला है, ये सब। तो ये एमा शॉपिंग चलत रहिस हे, तो साथ में सब कोई बाहर निकलत रहे हैं। नानू मन भी आए, जैसे कि आप मन ओकर वीडियो में देखे ह, नहीं देखे हो तो देखा अभी, है ना। तो ऐसे करके सब कोई मार्केट साइड निकल जात रहे 2 दिन ले, तो ओकर वजह से वीडियो मोर लेट हो चुके हैं। तो कोई बात नहीं, ये वीडियो भी स्पेशल है जन्माष्टमी के। आप मन ला वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा। तो गार्डन से बैठे के बाद मैं हा ये मेरा मोर पंख खरीदे हाँ जी, मोर देवर जी मंगाए रहिस हे, और चिंटू ला कान्हा बनाबो इसे करके ओकर बर कपड़ा मैं देखत रहें, लेकिन ओह मना कर दिस हे साफ साफ। तो फिर हमन हा घर आ चुके हन। घर आए के बाद मैं हा रेडी होत हूँ और खाना पीना बनाए खाए के बाद म खट्टा म बना रहन और का सब्जी, कोहड़ा, कोहड़ा कहिथंव, भांटा मुरई और कोचई खट्टा म बना रहन। बहुत ही टेस्टी बने रहिस हे संगवारी हो। तो फिर रेडी होए हूँ तो जीतू जी बनात हे वीडियो। और मेर मटका भी लेके आए रहन, मटका, मोर पंख, ये सब। अउ कपड़ा नहीं लाए हन ओखर बर, चिंटू बर, काबर कि बिल्कुल इंटरेस्ट ही नहीं दिखा। जैसे कि छोटे छोटे बच्चे मन कतना शौक से राधा कृष्ण बनथे, तो हमरो मन करथे कि ओला बनाइन, लेकिन ओह पता नहीं काबर नइच बनाए ओहा। मैं ऐसे ही फोड़ लूँगा, मेरे लिए कपड़ा वपड़ा मत लेना, ऐसे कहिके। तो फिर हमन रेडी होए के बाद म फिर 3-4 बजे के करीब आयन अपन बुआ सास के घर। तो मेर फूफा ह बनात हे आठे कन्हैया, अउ बुआ बनाइस हे हलवा। तो थोड़ा एकदम इत्मीनान से, थोड़ा टाइम से, अच्छा से भूंज के अपन तरीका से बनाइस हे बुआ ह। तो बहुत समय से खड़े रहिस, तो मैं फिर पूड़ी बनाए ला आगे हूँ। देख सकथो, दो थाली म फैला के ओला रखे हुए हे, ताकि वो ठंडा हो सके, सेट हो सके, काट के ओला निकाल सकिन, है ना। तो मोला हलवा बहुत ही ज़्यादा पसंद हे, और बुआ ह इतना टेस्टी भी बनाए रहिस। मैं तो वॉइस ओवर बाद म करत हूँ। और एती बर जब मोर देवर जी ह आइस हे, बड़े वाले, मतलब बुआ सास के दू झन बेटा हे, तो ओमा के बड़े वाले जेन हे, ओह मटकी फोड़े ला बाहर चल दिए रहिस हे, तो बस ओकरे वेट होत रहिस हे। पूड़ी उड़ी बनाए के बाद म बैठे रहेन, मतलब फ्री होके, कि वो आही तो फिर मटकी फोड़बो, ऐसे करके। तो बुआ बोलिस हे कि आता तो चिंटू बर माला वाला ले आबे, ओला कन्हैया बनाबो थोड़ा बहुत, ऐसे करके। तो लेके आ हे, तो इतना मुश्किल म पहिनत हे लइका ह। अउ एला मैं कहि दिए हूँ ना, तैयार होत रहिस त शादी होही तैसे दिखत हे, मतलब अइसने टाइप के माथा म लगाथे ना, कौन सा एमा लगाथे, साउथ वाले मन शायद। तो अइसने दिखत कहिके, तो ओहू कहत रहिस हे, "ऐसे लग रहा है जैसे मेरा शादी हो रहा है," ऐसे कहिके। तो देखो, गुस्सिया गए, अब नहीं पहिरव कहिके। बोलो कृष्ण भगवान की जय। कुंज बिहारी की जय। तो ए बार के जन्माष्टमी हमन अपन बुआ सास के घर म मनात हन। अकेल्ला अकेल्ला तिहार उहार मनाबे ना, तो उतना ज़्यादा अच्छा नहीं लागे। तो पास में हे ना, तो हमन यहीं आ गए हन। फिर चिंटू अभी लइका जात हे, तो ओहू मन ला ओकर साथ में टाइम बिताना अच्छा लगथे। तो एती बर पूजा कर लेन सब कोई, ओकर बाद फिर आशीर्वाद लिए जात हे। तो एती बर ना, जेन आरती देखाथे, तो ओमा खाली नहीं लेना चाहिए, जैसे चावल हे या फिर सिक्का हे, जेतका भी पैसा हे, तो ओमा ना चढ़ाना चाहिए। तो जीतू जी हर रखे हों देख पर्स म कहिके बतात हे, त मैं खोजत रहे हों पैसा, तो मिलिस हे मोला सिक्का, तो फिर मैं ह आरती म करके आशीर्वाद लिए हों। ओकर बाद फिर हमन आए हन अभी बाहर म मटका फोड़े, तो चिंटू कहत हे, "मैं फोड़ूंगा, मैं फोड़ूंगा," कहिके कुर्सी एला फोड़त हे, पटकत हे। त एला नहीं अइसे कहिके मैं फेर ओला ठीक करत हूँ। मोला लगिस कि कुर्सी म चढ़ के फोड़हूँ कहिके कहत हे, लेकिन वो पटक दिस ओही लेके। अउ फिर ए मेरा ओखर माला मुंदरी ल पहिनात हे। मारो, मारो। मारो भाई। मारो भाई, मारो, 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 मारो। चिंटू ने फोड़ दिया भाई, देखो तो। और फोड़ो, और फोड़ो। क्या बर्थडे है आज? कान्हा का बर्थडे था ना, कृष्ण भगवान का। हाँ, मैंने देखा मोबाइल में। है ना बेटा? चलो केक काटते हैं, आओ। केक? इसको दे, इसको दे। बुआ दादी बनाई है केक, देखो। चल, ले निकाल के रखा। देखो, स्पेशल केक बुआ दादी ने बनाया। चलो काटो इससे। हाँ, मैं खुद से काटूंगा। हाँ, चलो। पहले सबको बुला तो लो, अकेले नहीं काटते, सबको बुलाओ। चल, मम्मी आ जाओ। केक काट, केक काटत हे। Happy birthday to you. Happy birthday, dear Chintu. Kanhaiya बोलो, कान्हा बोलो। Happy birthday to you. आज बर्थडे है ना बेटा, चलो हो गया। तो ये मेर मैं चिंटू ला मस्त भुलवारे बर या फिर चोचलाए बर, जेन भी चीज़ बर बोल सकत ह, लइका मन ला लइका के तरीका से समझाए या खेले जाथे। तो हलवा जेन बनाए रहिस हे बुआ ह, ओला केक कहिके कटवाए हव ओकर मेरा, तो है ना, केक काटत हव कहिके सब कोई ला खिलात हे। अउ सब कोई ला खिलाए के बाद फूफा ला एक ठो सेगो खवाहूँ कहिके पूरा ओकर मुँह म एक ठो, ए जेन एक पीस रहिस हे, ओला पूरा खवा दिस हे। ए मेर मैं बोई के चिंटू ल फोटो खिंचाए हव, ओकर बाद फिर जेन बने रहिस हे फरहार म, तो ओ सब ला एक जगह रखत हन। फल्ली हे, केला हे, हलवा, पूड़ी, अउ मैं निकालत हव अचार, है ना। तो फिर सब ला मतलब एक जगह ला के रख लेबो, ओकर बाद फिर बैठबो सब कोई एक साथ खाए ला। एक साथ बैठ के खाए के मजा ही कुछ और रहिथे, तो बहुत ही अच्छा लगथे एक साथ खाए म। अउ ए मेर मैं निकालत रहेंव अचार, अउ एदे सब बर थाली वगैरह सब कुछ ला के रख दिए हंव। मोर देवर जी हेल्प करात हे, मतलब दोनों कोई मिल के करत हन। फिर सब झन बर निकाल लेबो थाली म, ओकर बाद फिर बैठबो हमन ह खाए बर। तो आप मन, उम्मीद करत हंव कि आप सब कोई बहुत अच्छा से मनाए हो जन्माष्टमी। तो आज की वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।